तैं बने खा पी हो, जल्दी मोटा ओटा हो, बड़े हो, ता तोला उसने कोनो कहे नहीं। हॉर्लिक्स खा। हॉर्लिक्स खाई। एती आ रे, इसे तो पहली हंडा, अब आलू गुंडा, का तोर विचार का हे? हाँ, पहली तो दस्तावेज रहिस हे। अच्छा, जब तोर सिनेमा आथे ना, सब झन कथे, "ये हीरोइन बनाए, लेकिन नानबोटी नोनी बेटी कस फील आथे देख के" कहिके। हाँ, ऐसे। पिक्चर के पहली आप बहुत हंसू, बहुत मजा करू, और पिक्चर के कतनो पत्थर दिल रहा, ओकर आप पिघल जी। गाना ऐसे है पिक्चर में, और लिखे तो आपे मन हो ओला। रथे। तब संग में जब दाई रहे, तो ऐसे कभू होए कि मतलब, "ले बेटा, तो चटनी कम से कम बना देता हूँ मैं खाने में"? नहीं, वैसे तो नहीं। तो मैं कहा, "मम्मी वाला मंगा।" "नहीं रे, अच्छा नहीं लागे मोला मंगाए में, ते जा ला।" ऐसे। मोला लगथे फिल्म देखे बाद सर एक और मम्मी नवा आही इंडस्ट्री में। तो चुंदी तो बोलो बने दिखाथे, लेकिन टोपी पहने रहता सब वीडियो में। नहीं, मैं तो दिखाना भी चाहता। अच्छा। छत्तीसगढ़ी फिल्मी इतिहास और फिल्मी दुनिया में एक नवा तरह के फिल्म आने वाला है, जेकर नाम है दस्तावेज। अभी तक जो फिल्म बना है छत्तीसगढ़ में, तेकर एक सांचा रहे, वही सांचा के अंदर फिल्म फिट कर दे जाए, कलाकार बदले, गाना बदले, लेकिन कहानी लगभग समान देखे ल मिलत रहिस हे। लेकिन बीते कुछ साल से छत्तीसगढ़ी सिनेमा के जो रंग रूप हे, तेन बदले हे। अउ ए दारी एक नवा पिक्चर आथे, जेकर नाम दस्तावेज हे, जेकर कहानी आम आदमी के कहानी हे, अउ हर आदमी अपन जीवन में जौन चीज फेस करथे, तेकर कहानी हे। इसे फिल्म के जो डायरेक्टर हे सनी सिन्हा, तेकर कहना हे। फिल्म के मुख्य कलाकार अनिल सिन्हा हरे, और सबसे दिलचस्प ये है कि अनिल के मम्मी, अनिल के मम्मी बने सिनेमा में, है ना? तो सबले पहले अनिल भाई करा गोठियाबो। अनिल, कैसे ये फिल्म के रूपरेखा बने रहिस हे, अउ अतका बड़े रिस्क कैसे ले लिया यार? जी हाँ, गोविंदा कस नचैया वाला फिल्म ही चलने वाला है, तेमा रियलिस्टिक पिक्चर बनाए के। बिल्कुल, ये 2021 से एकर शुरुआत हो रहिस हे, जब हमन साथ में ही वीडियो बनात, जतिक वीडियो है मोर फूफू वाला कैरेक्टर है ना? हाँ, वो साथ में ही हमन बनाथन। तो वहाँ से एक रहिस कि कुछ अलग हमन नया परोसन यहाँ छत्तीसगढ़ में, तो एक वेब सीरीज के प्लानिंग रहिस हे। फिर ये लगिस कि क्यों ना एला फीचर फिल्म बनाया जाए। तो अब यूट्यूबर्स मन के अभी दौर आए हे इंडस्ट्री में, वो अलग दौर आए हे। तो कहीं ना कहीं ऐसे आत्मविश्वास रहिस कि हमर ऊपर भी कोई आत्मविश्वास जताही, हमन भी फिल्म बनाबो। लेकिन बोलथे ना, इसे एक झटका में कुछ नहीं मिले, तो ओकर बर भी हमन लगभग 1-2 साल हमन मेहनत करे हन। पूरा स्टोरी पे कंटिन्यू काम चलत रहिस हे, साथ में प्रोड्यूसर भी ढूंढत रहेन, तो कई झन न्यू कमर से बोल के नहीं कर पात रहिन। तो फिर जब सौरभ सर देखिस कि हाँ, ये लड़का ला तो मैं जानत हूँ, और साथ में वैसे तोर सर किसे रहिस हे, त का पढ़े हस? मैं इंजीनियरिंग करे हूँ, सिविल इंजीनियरिंग। पढ़ात रहिस हे? तो नहीं, डायरेक्टर रहिस हे सर वहाँ से, काइट कॉलेज के डायरेक्टर रहिस हे। तो वहाँ देखे रहिस हे मोला, ओकर बाद यूट्यूब जो वीडियोज़ है, वोला भी लगातार सर देखते रहिस हे। तो वहाँ से फिर लगिस कि हाँ यार, नहीं, अच्छा कर रहा है करके, काबर कि ओकर से पहले भी दो तीन मूवी आ गए हैं मोर। तो वहाँ से भी भरोसा रहिस कि सर मन ला कि ये अच्छा लड़का करही करके। तो वहाँ से। तो डायरेक्टर साहब, अतका बड़े रिस्क कैसे ले? हिंदी में गोठिया सकत हस तैं, कोई समस्या नहीं है ना। अतका बड़े रिस्क कैसे ले कि एकदम रियलिस्टिक कहानी ऊपर सिनेमा बनाए के, जबकि छत्तीसगढ़ में तीन चीज चलथे, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और एंटरटेनमेंट। मोला छत्तीसगढ़ी में बाकी बॉलीवुड की पिक्चर भी लोग बाग मन देखथे, हाँ। त एला काबर नहीं देख सके? काबर कि ओकर मन पास कंटेंट ही नहीं है ना देखे बर कुछ नया, वही वही चीज आथे। त हमन ये सोचेन कि मैं भी तो छत्तीसगढ़िया आ रहा हूँ, मैं भी बाकी पिक्चर देखता हूँ, तो जब मैं देख सकता हूँ और मोर जैसे बाकी यूथ मन की भी सोच वैसे ही, तो काबर मैं नहीं काबर बना सकता हूँ? तो ये रिस्क ले हन, अब जो जनता ऊपर छोड़। ट्रेलर में देखत हन, हीरो के आंसू टप ले बहात हे, हाँ। तो रोवाबे पिक्चर में कि हंसाबे भी भाई? पिक्चर के पहली हाफ बहुत हंसू, बहुत मजा करू, और पिक्चर के सेकंड हाफ ऐसे रही कि मोर ख्याल से मोर लगथे एक आदमी नहीं होही जे है, जेकर कतनो पत्थर दिल रहा है, ओकर आप पिघल जी। गाना ऐसे है पिक्चर में, और लिखे तो आपे मन हो ओला। हाँ, मैं पिक्चर के गीतकार हूँ भाई, बता दे तो नहीं जानते वाला। मम्मी ल कास्ट करे के प्लान कहाँ ले बनिस? ये जब मैं लिखत रहेंव ना, तो बहुत सारा चीज़ मैं चाहत रहेंव कि रियल रहे माँ के किरदार, है ना। और अब अनिल भैया के ऊपर कहानी लिखत हूँ, तो मैं सोचे हूँ कि एक बार दो तीन बार ना, मतलब मैं बचपन से आंटी घर जात हूँ, है ना, तो ऑब्जर्व करेंव बहुत ज़्यादा। तो डायलॉग और जो कैरेक्टर है ना, वो आंटी ला देख के ही लिखे हूँ। तब कास्ट बर तो पहले पूछ ले रहे हैं, लेकिन कंफर्म आंटी नहीं बोले कि मैं ही करूँ, मैं ही करूँ बोल के। लेकिन ले दे के कन्विंस करेन और बहुत अच्छा एक्टिंग करे आंटी है। तो ये पहली पिक्चर है तुम्हारा? हाँ, पहली पिक्चर है। सब जना जय जोहार। तो घर में मोबाइल में पहले शूटिंग वूटिंग, रिहर्सल उहर्सल चला है कि सीधा बड़े कैमरा, लाइट वाइट के साथ? हाँ, सीधा बड़े कम, मतलब ये लइका मन तो ऐसे किहिन कि मम्मी तैं एक्टिंग कर सकबे, तो मैं बोले मैं कहाँ कर सकूँ रे, ऐसे मतलब बड़े पर्दा में आना अपने एक्टिंग करना है। तो पता नहीं अब मोर डायरेक्टर साहब का हो, सन्नी बेटा मोला अभी बोलत हे कि बचपन से देखे रहे हो, तो मोला ऐसे समझे रहिस हे कि मैं एला कभी भी बचपना में घर आए तो एला गारी भी देव, वो अपन छत्तीसगढ़ी में बोलथन टेचरही मारना, ये सब चीज ला। तो ये सब कर लेबे, आंटी आंटी कर लेबे। तो अब तुमन कहत हो तो मोला का हे एक्टिंग करे ला, तो लेकिन एक्टिंग करे हों ततिक खुशी रहे हों। लेकिन मोर पहली फिल्म है, लेकिन बहुत ये करे। कै टेक लेत रहिस आंटी तुंहर? आंटी तो एक टेक में हो जात रहिस, अनिल नहीं ले पाते थे। हाँ। बता भाई। टेक में। एक चीज और बोलना चाहूँ, हमारा जो नाना है, नाना भी कलाकार रहिस हे, वो रंगमंच के कलाकार रहिस हे। तो नाना के ह मम्मी में रहना है। ब्लड लाइन पूरा दिखा। Blood line. बड़े लेट से। एक अउ चीज, जैसे महूँ कई ठन शूटिंग वूटिंग में जाता हूँ ना, खाए पिए के बड़ा अलग व्यवस्था रहिथे। तब संग में जब दाई रहे, तो ऐसे कभू होए कि मतलब, ले बेटा, तोर चटनी कम से कम बना देता हूँ मैं खाने में? नहीं, वैसे तो नहीं हो रहा है। सब मतलब वहाँ जैसे काम करइया मन रहिथे ना शूट में, तो कोई ला भी मंगा सकते हो आप कि अरे खाना ला दो, तब मम्मी है ना, मोला कहे, जा न बेटा खाना निकाल के लानबे मोर बर कहे। तो मैं कहा मम्मी ओला मंगा, नहीं रे अच्छा नहीं लागे ओला मंगाए में, ते जा ला, ऐसे। ए, सिनेमा के लीड कैरेक्टर है, तोर में बात नहीं देखे आते। मतलब मोला वो नहीं रहिस हे कि मैं पिक्चर में काम करत हों, मोर लिए एकदम जनरल रहिस हे कि ये बंटू है, ये सन्नी है, ये सुमित बेटा है, ये सब ला मतलब नाम से भी बुला लेत रहे हों। डायरेक्टर सर नहीं बोलों, ना कुछ नहीं। अब मोला तो आए भी नहीं कुछ, मतलब पहली बार गे रहे हों, ये मतलब फिल्म में तो ना सब झन ला मतलब। ये हरियर लुगरा फोटो तुम्हरे के? कोन रहिस तुम्हर मेकअप आर्टिस्ट, पूरा बदल दे? मेकअप आर्टिस्ट रहिस हमर कामता दादा रहिस हे, उड़ीसा के। हाँ। अच्छा, तो अब ऐसे मन है, वो आने पिक्चर में मम्मी तो बनी गए हो। काहे ना, हमर एक दो चार झन नाम नहीं लेता हूँ, जेमन मम्मी देख देख के ना, इच मम्मी बनी गई, पहली पता लग जाथे। पहली बार नवा मम्मी देखत हूँ। मोला लगथे फिल्म देखे बाद शायद एक और मम्मी नवा आही इंडस्ट्री में। तो बने लगिस पिक्चर में काम करके? हाँ, बहुत अच्छा लगिस पिक्चर में काम करे हों ते। तो ये चुनाव भी लड़े पिक्चर में? हाँ, चुनाव भी लड़े। अब जीते हारे तेला सिनेमा जब देखे पहुंचे आदमी तब पता लगी, तो पता है ना? जीत हार के। वैसे तोर चेहरा खुशी बता दे जीते हो आदमी। हाँ। मतलब मैं तो पिक्चर में काम करके इतनी खुश हूँ, तो आज ये दिन ला दिखाए बर लइका मन मोर बर बहुत ये करी, तो ओकर से मैं बहुत बहुत खुश हूँ। सन्नी ला धन्यवाद देत हों, मोला पिक्चर लाइन में भी ला के खड़े कर दिस। एती अरोड़ी से आते थे, पहली हंडा, अब आलू गुंडा, का पुत्र विचार का है? हाँ, पहली तो दस्तावेज रहिस हे, फिर ओकर पहली बने? हाँ। वाह भाई, वो पहली तराश ले रहा है यार। हाँ, और फिल्म में बोले रहिस हे कि अगली मूवी पक्की है लड़की लीड करके, और सच में हो गया कुछ दिन बाद तो। हाँ, ये पिक्चर की मैं बता रहा हूँ। हाँ। ये पिक्चर की कोइंसिडेंस है कि हमन अमृता ला एज अ गेस्ट अपीयरेंस ले हन, पहली बात बताया तो। अच्छा। और मैं एक डायलॉग एकर पर्सनली लिखवा रहिस हे कि ते एकदम हीरोइन कस दिखथस, आगे चल के ते हीरोइन बन जाबे। और दस्तावेज पिक्चर के आए कि जस्ट खत्म होइस हे और हीरोइन के मिले हे एक्टिंग। ओ, हीरोइन वाला पिक्चर पहले आ गए। हाँ, जस्ट एक हफ्ते बाद ही। हाँ। ऐसे कोइंसिडेंस रहिस हे और बोलते ना कि कुछ बोली लग जाथे करके, तो वो लग गइस सच में। तो अच्छा, जब तोर सिनेमा आथे ना, सब झन कथे, "ये हीरोइन बनाए, लेकिन नानबोटी नोनीच बेटिस कस फील आथे देख के," कहिके। हाँ, ऐसे बहुत सारे कमेंट भी आइस हे, पर अब हीरोइन हों तो वो भाई। नहीं, तैं बने खा पी हो, जल्दी मोटा वोटा हो, बड़े हो, ता तोला उसने कोनो कहे नहीं। हॉर्लिक्स खाओ। हॉर्लिक्स खाए की उम्र निकल चुके हैं अभी। तो तुम्हर कॉमेडी के सब झन पूरा छत्तीसगढ़ फैन है। ये सिनेमा में का रोल तुम्हर हवय अउ कौन तरीके से हंसाए के कोशिश करे है? वकील तो नहीं हूँ, वकील से बाबू हूँ। हाँ। अने डिमोशन ही। अरे मोदी जी, अरे वो बनाने वाला। सर, तो चुंदी तो बोलो बने दिखथे, लेकिन टोपी पहने रहता सब वीडियो में। नहीं, मैं तो दिखाना भी चाहता। अच्छा। कि भाई, बाल के कम से कम मोला एडवर्टाइज मिल जाए। सही बात। तो ये आदिवासी तेल आथे, तेल नहीं चुपर ले रहता बने। वो तो आदिवासी साले आज काम नहीं करे। जी सर, पहली तो मैं ले शुरू हो गया, मैं कहानी करे। हाँ। ओकर बाद हंडा, ऐसे कुछ बहुत सारा याद भी नहीं है, बाकी दस्तावेज। टूना तो लेके आए सिनेमा तो मंच होथे रे सर, तेमन देखत आथन। बिना दृश्य संयोजन के, मतलब खड़े खड़े हंसाने वाला आदमी। जी हाँ, बिना माइक के रहन जब भूपेश बघेल रहे थे तो। हाँ। उनकर पास 15 साल तक के एक कानून रहिस कर, तो हमन जान दुए झन करन। और वो जैसने रहन, तैसने उसने कॉमेडी करके आ जान उकर, कांग्रेस वाले के। एमा कोई डायलॉग याद है? जी है। बताओ। का है? श्रीलंका देखे हैं आप? नहीं देखे हैं। श्रीलंका एक्चुअली में वो सोने की। वैसा नहीं है, सोने की लंका नहीं है वो। वो का है, कुंभकर्ण मन 6 महीना वहाँ सुते, तो रामायण में लिखिस हिंदी में, सोने का लंका। मतलब वहाँ जाके सुतो। हाँ, वहाँ सुते। तेला एमन सोने के लंका की दिन बता, जबकि ईंटा पत्थर के वहाँ। अब इधर आ जाओ। बड़ा बज्र लुक दिखथे पोस्टर मा। बाबू, तो पोस्टर दिखा दे एक बार। बड़े बड़े आँखी, बड़े बड़े मेछा, असली मत का मासूम चेहरा। यही तो ये पिक्चर के खासियत है। देखिहा तो आप मन ला अलग लगही कुछ कि कोई विलेन आए है, जे ज्यादा बोले ले ज्यादा आँखी ले डरवात हे तइसे है। नहीं तो अपन के कई ठन पिक्चर में देखे ना, वो चीज देखे मिलथे कि जो नेगेटिव साइड के कैरेक्टर है, ये शरीर वज्र बरोबर है, तेकरे सेती मिलथे। हो सकत है कि शरीर देख के देत होही। लेकिन असल जिंदगी में अतका मासूमियत है, है ना? और सिनेमा में डरवात सब झन ला। एहू में क्रूर नेता के रोल है मोर ख्याल से। हाँ, हाँ, हाँ। तो यही तो एक अभिनय होथे, जइसने आप वास्तव में होथे, तेला हट के बताए ल पड़थे। डायरेक्टर साहब, अगला पिक्चर बना तो थोड़ा पॉजिटिव रोल दा यार। बिल्कुल, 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 हाँ, हाँ। अब तो दिख गए भैया, मोला लगता है पॉजिटिव बने चाहे नेगेटिव बने, मिलते जरूर रही भैया ला। नहीं, का वो ओकर नेगेटिव साइड ला मन देखा तो हर पिक्चर में। हाँ, मोला वैसे नेगेटिव ही ज्यादा पसंद आथे। मैं आया हूँ। नेगेटिव ही ज्यादा करता हूँ। तो लइका मन जब घर में देखत होही तो नहीं कहत होही कि पापा तो गुंडेच बनता जैसे कि का करबे, वही रोल मिलथे तो करे पड़थे कि। सर जी, मैं आया हूँ अभी, पोस्टर देखे हूँ, बड़े बड़े आँखी के, मैं कहते, "ये कहाँ गुंडा लाया यार तुमने?" कसम से, ओकर बाद समझ आइस, अरे बाप रे, दंतेला वाले। अउ अगर सिनेमा के 18 तारीख के रिलीज हो जात हे ना, त प्रीमियर कहाँ रही, तेला बताओ, ताकि जेन पहली दिन, पहली शो वाला है, ते मन सुन। 12 बजे के शो रही मोर ख्याल से, श्याम टॉकीज में। हाँ, हाँ। श्याम टॉकीज। हाँ, 18 तारीख के। त महूँ कहना चाहत हूँ भाई, सिनेमा में गाना वाना लिखे हूँ यार, तो जतका झन देखत हा, प्रीमियर के दिन पहुँचा, मैं तो आत हूँ, सब झन आही, पूरा कास्ट। बिल्कुल, सब पूरा कास्ट है। हाँ, तो अगर पूरा कास्ट से मिलना रथे, जे मन छत्तीसगढ़ी सिनेमा ला नवा नवा देखे के शुरू करे हैं, तो बता दो कि पहली दिन के जो पहला शो रथे, 12 बजे श्याम टॉकीज, श्याम टॉकीज, तो ओमा का होथे कि सब करा मुलाकात हो जाथे पहुँचे ले। आवा, महूँ काम करे हूँ, गाना वाना लिखे हूँ, तो वो देखा बने, वो बतावा, तो मैं ताकि नवा का सुधार के जरूरत है, का अच्छा करे जा सकत है। वैसे जेन हिसाब से फिल्म की कहानी मैं सुने रहेन, गीत लिखे के पहली मोला बड़ा अच्छा लगे रहिसे, और विश्वास है कि नवा खून जब छत्तीसगढ़ में नवा तरीका सिनेमा लेके आही, तो सफल जरूर होही। जोहार।